सतगुरु आवत देखिया। ने जाजम दी बिछवाय। फूल नरीवर का भई रही चंपे री छाय। सतगुरु आया ए सखी, मैं कई मनवार करूं। अरे थाळ भरूं गज मोतिया रो। हे जी मैं निरखण नैण धरूं। बह जातो भव सिंध में, मारा सतगुरु पकड़्या केस। अरे डूबत भव जल तारियो, मने दे साचो उपदेश। केवे कि बह जातो भव सिंध में, भव सिंध का मतलब संसार सागर। बह जातो भव सिंध में, मारा सतगुरु पकड़्या केश, और डूबत भव जल तारियो, मने दे साचो उपदेश। उपदेश, उपदेश, उपदेश। तो मित्रों, जितने भी विराजमान यहाँ पर, आपके जीवन में भी कोई ना कोई गुरु अवश्य हुआ होगा। तो गुरुदेव के लिए जो शिष्य का प्रेम होता है, शिष्य के प्रति गुरुदेव का प्रेम और गुरुदेव का प्रेम जो शिष्य के प्रति होता है, वो क्या होता है? और शिष्य जब गुरुदेव की आने की खबर पाता है, तो शिष्य कैसा मन में विचार करता है और क्या मन में भावनाएं लाता है और क्या-क्या कहता है। तो आइए, इस भजन में हम सभी, निर्गुणी भजन है। अरे हालो संतां देवरे, हो गुरु जमोर जोवण हाला, हालो रे संतां देवरे। गुरु जमोर जोवण हाला, अरे ऊंचो सिंहासन राम रो, केड़ी केड़ी महिमा करिए, अरे ऊंचो सिंहासन राम रो, चरणा पे शीश नवाया, गुरु ज्ञानी आया पावणा, केड़ी केड़ी महिमा करिए, गुरु ज्ञानी आया पावणा, केड़ी केड़ी महिमा करिए, गंगा जल भरियो वाटको, पग धोय पायल लेणा, गंगा जल भरियो वाटको। मंदिर में माँ करिए गंगा जल भरियो वाटको, पग धोई पायल लेणा, केसर रा करणा छोटणा, हरि ने वधावो लेणा रे। अरे दातण करो काची केळ रो, झारिये गंगा जल लेणा। अरे दातण करो काची केळ रो, झारिये गंगा जल लेणा। गुरु सोवन गुनी उजळी, बामे नावण करणा। गुरु सोवन गुनी उजळी, बामे नावण करणा। केसर रा करणा छोटणा, हरि ने वधावो लेणा रे। और देखिए, किसी ने कहा है कि पूरी धरा भी साथ दे तो कोई और बात है। पूरी धरा मतलब पूरी दुनिया। कि पूरी धरा भी साथ दे तो कोई और बात है, तू जरा भी साथ दे तो कोई और बात है। यूं तो चलने को एक पांव पर भी चलते हैं लोग, यूं तो चलने को एक पांव पर भी चलते हैं लोग, मगर दूसरा भी साथ दे तो कोई और बात है। तो आप लोग मीठी मीठी तालियां बजाते हैं। बहुत बहुत कलाकार जो आते हैं वो कहते हैं ऊंचे हाथ करो, ऊंचे हाथ करो, ऊंचे हाथ करो। क्यों कहते हैं? इस बात का मन में आपको कंटाला आता है हमेशा कि ये क्या है, ऊंचे हाथ करो, नीचे हाथ करो, ऊंचे हाथ करो, नीचे करो। लेकिन इसका बहुत बड़ा कारण है मित्रों। कारण मैं बताता हूं, छोटा सा कारण है। आपको पता होगा कि जब द्रौपदी कुरु सभा में इज्जत उसकी उतारी जा रही थी दुशासन द्वारा, उसकी साड़ी खींची जा रही थी, तो उसने भगवान को याद किया। उससे पहले वहां बैठे थे कुरु सभा में पितामह भीष्म, पांचों पांडव और जितने भी थे, कृपाचार्य, कृतवर्मा, जितने बैठे हुए, सभी बैठे हुए, सबसे उन्होंने प्रार्थना की कि मेरी लाज बचाओ, मेरी लाज बचाओ, लेकिन किसी ने लाज नहीं बचाई। लेकिन वो अपनी साड़ी को पकड़ती रही, इधर पकड़ती रही, उधर पकड़ती रही, साड़ी को उसने छोड़ा नहीं। दुशासन खींचता गया और वो साड़ी को पकड़ती रही, लेकिन साड़ी उसने छोड़ी नहीं। लेकिन जब उसे पता चला कि अब दुशासन मुझे मानेगा नहीं और मेरी साड़ी मुझे छोड़नी होगी, तो उसने एक सहारा लिया, वो लिया भगवान श्री कृष्ण का, और दोनों हाथों को ऊंचे कर दिए और साड़ी छोड़ दी उसने। और साड़ी छोड़ने के बाद दोनों हाथ ऊंचे छोड़ दिए, हे भगवान, निर्बल के बलराम, अब आप जाणो, आपका काम जाणे, मैंने तो ये साड़ी छोड़ दी है, इस साड़ी को बचाना या इस साड़ी के साथ जो भी करना है, या फिर मेरी इज्जत बचे या इज्जत ना बचे, हे कृष्ण कन्हैया, आप जाणो, आपका काम जाणो। ये सोचकर सारा भरोसा भगवान पर छोड़कर दोनों हाथों को ऊंचा कर दिया। तो भगवान कृष्ण उसी समय आए और साड़ी का इतना भाग बढ़ा, इतना भाग बढ़ा, इतना भाग बढ़ा दुशासन थक गया, लेकिन साड़ी खत्म नहीं हुई। इसलिए मित्रों कि आप आज शिवरात्रि का ये महापर्व दोनों हाथों को ऊपर उठा लीजिए और कहिए कि भगवान, जो भी गलती है, जो भी गुनाह हमसे हुए, हमें क्षमा करो और आज से हम आपको ये हमारे सारे बंधन खोलकर आपको हम आपके चरणों में आप स्वीकार करो हमें, और अब हमें आपको कुछ भी कहने की आवश्यकता नहीं है, कुछ भी चढ़ाने की आवश्यकता नहीं है, इसलिए उठा दोनों हाथों को। जय हो। बोल सतगुरुदेव की। जय हो। अरे सोहन केती पारकी भाई, उणमें पग मत धरणा भाई, सोहन केती पारकी, उणमें पग मत धरणा, गुरु निर्मल केती आपणे हरि बजलावा लेणा भाई, गुरु निर्मल केती आपणे हरि बजलावा लेणा। गुरु ज्ञानी आया पावणा, केड़ी केड़ी महिमा करिए, गंगा जल भरियो वाटको, पग धोय पायल लेणा, केसर रा करणा छांटणा, हरि ने वदावो लेणा रे। जय हो। हे सोहन थाली उजली, उणमें भोजन करणा, गुरु सोहन थाली उजली, उणमें भोजन करणा, गुरु गैया पुड़िया लापसी, माथे घिरत घलीजे, गुरु गैया पुड़िया लापसी, माथे घिरत घलीजे, गुरु ज्ञानी आया पावणा, केड़ी केड़ी महिमा करिए, गंगा जल भरियो वाटको, पग धोय पायल लेणा, केसर रा करणा छांटणा, हरि ने वदावो लेणा रे। और अणदोजी होनी केवे, अरे सोनो कहीजे सोलमो। पीतळ भेळ मत करणा, सोनो कहीजे सोलमो। पीतळ भेळ मत करणा, अणदोजी होनी बोलिया, सायब साच बतीजे, अणदोजी होनी बोलिया, सायब साच बतीजे, गुरु ज्ञानी आया पावणा, केड़ी केड़ी महिमा करिए, गंगा जल भरियो वाटको, पग धोय पायल लेणा, केसर रा करणा छांटणा, हरि ने वदावो लेणा रे। सतगुरुदेव की। अगर आप लोगों को आनंद आया हो तो एक बार दोनों हाथों को ऊपर उठाते हुए जयकारा भगवान श्री शंकर भगवान का। बोलो बोलो वैजनाथ महादेव के जय हो। क्या बात है, बहुत अच्छे विनोद जी। अब हमारे बीच में जाने माने कलाकार कैलाश जी, जो